अइसे कहाथे दीदी का। अरे, तुमन वइसने भरखइन हो, पइसा ले हो, हर बेसिया हो, तभे तो। मैं बोले हँव बेटा, मैं बोले हँव। अब जब मैं लड़ाई लड़े हँव, 2015 में जाके 15 झन महिला हम जाके अगाने में टूटे हन, कोई महिला साथ नहीं दिस, हम एक अकेला गे हन। जेन करना हे, जाल बला लिस रायपुर के सब ये मन ला। अब वो मन ह पुलिस वाला देखथे महिला मन कथे पुलिस, अरे कोनो माँ के बेटा होही वो मन ह, हम रहिबो आघू में, हमर लाश गिरही का करही तेन ह। यह देबो कह दी, आज हमर बेटा खाए कमाए बर रायपुर में गे हे बेटा। मोर बेटा, बड़े बेटा ह 2019 के खाए कमाए गे। मोर घर में खेत ना खार हे, मोर बेटा एक्सीडेंट हो गे। कहाँ कंपनी में काम करत रहिस, शादी भर होय रहिस हे, 10 कट्ठा खेती पहुँचा रहे हँव बेटा, तेनो ल बेचे हँव, फेर कंपनी वाला 1 रुपया ल मोला नहीं दिस हे। 4 लाख के फाइनेंस में हम पूरा ये करे हँव, नारायणा हॉस्पिटल में राखे रहे हँव मोर बेटा ला। मोर आत्मा तो एकदम चुरत हे, मैं अभी कन फाड़ दे धरती अमा जथे, तइसे लाग जथे एकर मन के देखे ले। अउ ये रोगहा मन जतका नेता बने हमर गाँव में हवय, मैं तो गारी च दे हँव, काबर हमरे गाँव में सब नेता भरे हे। बोलू दाऊ कही तेन दिन नहीं आइस, काल के वीडियो के हम देखत हन, त सब झन के फोटो ह उहाँ दिखत हे। सब के कहाँ 20 गाँव के सरपंच मन इंग्लिश में